महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। तपोनिधि रामराव महाराज की जय। जन्मेवाळा माता पिता की जय। पेली जे विनंती बाप तोना सेवा राखली जो लाज हमारे आए। पेली जे विनंती बाप तोना सेवा देवे आंगा वेना से हमारे आए। चारी रे वडी ती बरा कोटला गोरा तारो सेवा। ओथे वाचा मोरे से हमारे आए। समू समू नक तोळा रामा उभो रे तारो सेवा बोया। डावे बाजू जुवाडे बाळा आए। हो, हो, हो। वाह, वाह, वाह। जो केली के पात में, पात पात में पात क्यों, संतन की बात में, बात बात में बात। शाबाश। केळारो खोड पाने पाने वेडाय रो छे। वाह, वाह। हमारे कविजन लोग वाते वातेर में, वातेर वातेर में वात के सुंदर सुंदर असो भजन कीदे। शाबाश। वाह, वाह, वाह। एकदम सुंदर भजन कीदे। हमारे सदरस कवि सुंदर भजन कीदे। वाह। हमारे सुभाष भाऊ को, हाँ। सुभाष भिया ब्राह्मणवाड़ा, असो सुंदर एक प्रकारे संत मिलन कोई जाए तज माया अभिमान है। वाह। जो जो पाव आगे बढ़े कोटि यज्ञ समान। समान। वाह, वाह। तीरथ गए एक फल। हाँ। तीरथ गए एक फल, तीर्थेंदर एकच फळ मळस कसे। वाह। तीरथ गए एक फल, हाँ। संत मिले फल चार, वाह। सद्गुरु मिले अनंत फल है, कहे कबीर विचार। वाह, वाह, वाह। पण येरे मध्ये आपण कुणसो फळ लेर छ, हाँ। वो आपण आपण सोच करेर। वाह, वाह। अब एक भजन सरळ बोलू छु, हाँ। आणि दुसरो भजन डपडा मपडारो बोलू छु। येनु लार लार निकळू लागे। हा, मग केरो तो यूट्यूब वाळ भियान, मग केला मै जान दे को हनु मको, रे दे भिया केला जो मत है। जाय मत के असो काही मोठो पण छेनी। तो ओरे सर हो। हाँ। करतानी केर छ। मुद्दे पर, पॉइंटे पर, पॉइंटे पर भजन लेर छ पूरो। एक प्रकार। आजेरो कार्य काई छ? शाबाश। वोज मुद्दे पर भजन लेर छ। वाह भाई वाह। पछ जेन रतन के, रतन के, रतन। जेन हीरा के, के। जेन लाल के। लाल के। पण रतन केन कच, हीरा केन कच, लाल केन कच। वाह, वाह, वाह। ई 5 मिनिटेर मै छोटोसो भजन लूचू। हाँ। अन आजी आंगेरे विषय सांभळू छु। वाह, वाह, वाह। साचो, साचो धन अनमोला। हे पडो हीरा यम गडडी खोला। वाह, वाह। माई लाल भरे अनमोला। ये साचो, साचो धन अनमोला। हे पडो हीरा यम गडडी खोला। माई लाल भरे अनमोला। ए श्वास रूपी रतन अनमोला। अरे। ये जीवने मा साधन लेला। नमे मध्ये न रंगाल रे। साचो, साचो धन अनमोला। पडो हीरा यम गडडी खोला। लाल भरो अनमोल। ए श्वास रूपी रतन अनमोला। ए जीवनेरो साधन लेला। वाह, वाह। नामे मध्ये न रंगाला रे। साचो, साचो धन अनमोल। ए पडो हीरा यम गडडी खोल। माई लाल भरे अनमोल। हो, हो, हो। नाता गोता येच जन्मेम कळच। वाह। आचो भला येच जन्मेम कळच। कळच। बाकी येवनीम कळेनी। वाह, वाह, वाह। येच जन्मेम। श्वासो श्वासो धन अनमोल है। अनमोल। पडो हिरा यम गठडी खोल, लाल भरे अनमोल। अनमोल। पछ येर माई रतन काई छ? हा। श्वासरूपी रतन अनमोल। वाह। पण साधु संत महात्मा के ये जन्मेरो साधन लेलं, ये जीवनेरो साधन कुणसो? हा। रग रग बोले रामजी, रोम रोम निरंकार। वा। कुणसो साधन? कुणसो? हा, कलियुगी नामाविण साधन नाही। वा। भगवानेर नाम ये जन्मेम तरे सारू छ करतानी ये जन्मेरो साधन लेल। वा, वा, वा। हा, पच ई एकच वेळा मळ, पच अब हीरा कैसे देखेर छ? हा। मनक्या जलम हीरा समजला। वा, वा, वा। अचानक मळो ईज कमाल। हा, हा। कचरेमा मत फेकाला रे। ए पडो हीरा येमा गठडी खोल। माये लाल भरो ना बोल रे। ए मनक्या जलम हीरा समजल। हा, हा, हा। अचानक मळो ईज कमाल। वा, वा, वा। कचरेमा मत फेकाला रे। साधु, साधु, घरान बोले। रे पडो हीरा येमा गठडी खोल। माये लाल भरो या ना बोले। हो, हो, हो। हीरा काई छ? वा। हीरा, हीरा क्या कहे, हीरा जग में दो। शाबास। वा, वा। हीरा काई छ ती मनक्यारो जन्म एक हीरा समान छ। वा, वा, वा। ई हीरा नाही मळो, अचानक मळो। मळो। लक्ष 84 गिरकी म्याने अवचित न रतो पाय, अचानक अवचित मळो। शाबास। पण अवचित मळो तो मळो, पण येरमा काई करेर छ, साधु संत महात्मा बली के। हा। वा, वा। पण येरे माई हीरा काई छ, मनक्या जन्म छ, अब लाल काई छ? लाल काई? तारे मारे माई बेटो आत्मा लाल। खरो खोटो ऊ माहिती बोला, विचार कर सकोला रे। सासो, सासो, धरण बोला। ए पडो हीरा येमा गठडी खोल। माये लाल भरो न बोला। ए तारे मारे काई बेटो आत्मा लाल। खरो खोटो ऊ माहिती बोला। वा, वा। विचार कर सकोला रे। सासो, सासो, दयान बोला। ए पडो हीरा येमा गठडी खोल। माये लाल भरो न बोला। हो, हो, हो। तारे मारे माई बेटो आत्मा लाल। वा। खरो खोटो माहिती बोलो। हा। हातेती दुष्कर्म जर घडगो नी। वा। माहिती के साळो बरोबर छेनी। हा। म्हणजे कोई दारू पितो वे तो दारू पितो पितो मुंडी हलावछे। वा। म्हणजे माईरोवन कोनी कछे। कोनी कछे। तारे मारे माई बेटो आत्मा लाल। वा। तारे मारे माई खरो का आत्मा लाल बेटोच। अन खरो खोटो माहिती बोल। उ से खरो खोटो आपणेन हुनेर दच। वा भाई वा। हा। पण से हुनेर दत असताना बी, हा, ई मनक्या मानरो कोनी। वा, वा, वा। हा, विचार कर सकोल, पण वेगो काई? हा। आतेती चलगे स्वर्गे बोला। मृत्यु लोकमा हमनेन मेला। आहा। देवीदास वजाऊं ढोला रे। साधु, साधु, धन बोले। ए पडो हीरा, ए गठडी खोले। मेरा भरो न बोले। ए आतेती चलगे स्वर्गे बोला। आहा। मृत्यु लोकमा हमनेन मेला। वा, वा। देवीदास वजाऊं ढोला रे। साधु, साधु, धरण बोले। ए पडो हीरा, येमा गठडी खोले। माये लाल भरो न बोले रे। हो, हो, हो। आतेती चलगो। चलेगो। धिंगा मस्ती करतानी। वा, वा। लाटी लबाडी करतानी। हा। तांडेर माई पार्टी पाडतानी। पाडतानी। सावजू मनेम आवजू मौज मजा करतानी आतेती चलगो न भगवान केला, भगवान। हा। एकवणा जन्मेन मेल। हा। अरे तोन तो एकवणा दिनो तो नी। हा, आजी कशेन? आजी कशेन? एकला जान कुणस 30 माखी मारोची तू। ई एकच वेळा मळच, पुन्हा छेनी। वा, वा, वा। भगवानेन केला स्वर्गाची देवी इच्छिता छी। हा। मृत्युलोकी जन्म आमावा। वा। आते धिंगा मस्ती करन चलगेन भगवान हमनेन पुरा मृत्युलोकूर माई मेल। हा। छेनी, छेनी। एकच वेळा दिनो तो, छेनी, छेनी। वा, वा, वा। पुन्हा छेनी। करतानी, हा, बोलो, गोरमाटीर गीत बोलो। हा। बोला। से आपण एकच, दुश्मन कोई छेनी। छेनी। गोरमाटीर गीत बोला, पण कसो कसो बोलेर छ। वा, वा, कोण लायर छ कशी। वा। हम कबीर गाथा वाचे, ओन के नवाळी छेनी, तुकाराम गाथा वाचे, ज्ञानेश्वरी गाथा वाचे, काही वाचरे वे हम। वा, वा, वा। सारी मनक्यार हिते सारूच। शाबास। वात खरच। हा। पण गोरमाटीरो पोथी पुराणेम कती काही लेख छेनी। छेनी। ओन कवी बार काढ सकस, कवी। वा, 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 वा। हमारे काका दादा हनु का बोले, हमारे काकी दादी हनु का बोले? का बोले? ओन देखणो छेनी। वा, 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 वा। सुरुवात एक गीदेन म बार काढो जना बाकीर लोक बोले, कुणसो आठ तळी नऊ खडपा 16 कसणी लगाई। वा। यूट्यूब पे पीछे भजन। हा। हमारे काकी दादी 11वें शतकेर में बोल मेली छे, आठ तळी नऊ खडपा 16 कसणी लगाई। वा। आठ तळी म्हणजे काई बा? हा। ये अष्टकमलका बनाई छ र का? वा। नऊ खडपा म्हणजे नऊ द्वार। वा। हमारे काकी दादी पोथी पुराण वाचेन कोनी गी। हा। पण जो वेद में हेद में नहीं, जो हेद में वेद में नहीं। छेनी, छेनी। हा, बंडू भोना जाधव उपसरपंच। देखो, पब्लिकेम धासेवाळेन तो सारी काई पिसा दिये बा। ओ। तो धासेची कत? मन धासतू बी आयेनी, आदू मन क्या जेन जे दे सको छो। आवो पगे वाळ छ गड्या, तू लंगडो छी, तू कत धासीस? ओ, कन जातानी बाईन देणो छ। अब बिया बिचारी लाडली भेन मळी हुई जेवढी, पिसा मळे व्हायचं नी एवढी। हा। तार वरली टांगेन सुई दे। व्यवहार वनूर हाते, हा, लाडकी भेन। मार भेनेर हाते व्यवहार छेनी काई एवढी। अहो, सावकार भिया पिसा देत ना, अब हम गरीब भिया तो बर करायचा। तो खरोखर बंडू भोना जाधव उपसरपंच, हमारे सरपंच साहेब समिती हमारे भजनेन खरोखर 51 रुपया देणगी मळी। भगवान सेवाभाया मनोकामना सिद्ध कर। आणि विठ्ठल जमला जाधव, हमारे विठ्ठल भाऊ सुद्धा एर में हमने न खरोखर दान दिनो। विठ्ठल भिया समेत सुद्धा हमारे मंडळीने 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। हा, वसंत पोमा जाधव, ये हमारे स्वर्गवासी बापूर चिरंजीव, ये खरोखर हमारे वसंत भाऊ सामुती सुद्धा हमारे वसंत भेनोई सामुती, म्हणजे हम राठोड छा। हमने मालम हमारी भेनोन देवी छे। हा, हा। हा, करतानी म्हणून सामुती हमारे मंडळीने 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। पच, हा। गोरमाटीर में बोले। वा, वा। अब बोलणू कतरा को रकाडू, कतरा को असो वाटरो छ। वा, पण चालो शॉर्टकट में बोलदा। हा, टाइमेर में। हा। बरोबर छ। पच? हा। पच आंगेर कडवाम काई कचो बोलता बोलता ओतरा लेला मको न आंग निकळ जावा। हा। आठ तळी नऊ खडपा 16 कसणी लगाई। लगाई। कसणी बेटो भंबेरा है ओरो घर को यार। यार। कुणसो भंबरा? हा। ई बापून लेगो। लेगो जो कोण भंबरा? हा, घर को यार म्हणजे काळ। काळ। थोडा सुंदर बोली हमारी काकी दादी। वा, वा। धागा होतो तोडलू पिरतणी तुटे न जाई। वा। वा, वा। पतडा होतो वाचलू पिरतणी वाचे न जाई। वाचे ना। कुडी आणि आत्मार जोड छ। वा। जीव जन्माचा संगती कुडी, बोलती नका टाकून जाऊ माझे प्राणपती। कुडी आत्मार जोड छ। हा। असो सुंदर हमारे गोरमाटीर में बोले, वा। आणि आजी काई बोले? काई? ये पॉइंट भजन देर छ। वा। कार्य वर छ। वा। आजर बा डपडावळ बिया जमच के दे का मग? हा बा, सारी बोले तो बोल दू मैं भी। ओन दर्शक बोलावायचं, दी तीन कडी बोलायचं आणि पच ओन मोकळी देतात। सीतान बोही रे अंबर वेल, वेलून के पान नाही रे। सीतान बोही रे अंबर वेल, वेलून के पान नाही। सीतान बोही रे अंबर वेल, वेलून को पान नाही रे। ए सीतान बोही रे अंबर वेल, वेलून को पान नाही। हॅलो। ए, ओन राम मारो बाण, बाणून के घाव नाही रे। वा भाई वा, भाई वा। ओन कसोजी मारो बाण, बाणून के घाव नाही। होय रे अंबर वेल, वेलून को पान नाही रे। ए सीतान बोही रे अंबर वेल, वेलून के पान नाही। ओन कसोजी मारो बाण, बाणून के घाव नाही रे। भाई वा। ओन कसोजी मारो बाण, बाणून के घाव नाही। सीतान बोही रे अंबर वेल, वेलून को पान नाही रे। ए सीतान बोही रे अंबर वेल, वेलून को पान नाही। हो, हो, हो। निस्ता बोल दे करन वेगो कोनी। कोनी। पच ओर स्पष्टीकरण भी वेन चावसे। हा, कधी सीतान बोई रे अंबर वेल है। वेलून को पान। ये हमारो बापू अंबर वेल लगान चलेगो। चलेगो। हमारो बापू अंबर वेल लगान चलेगो। चलेगो। अब ओर 2000 छ, नात्या पोत्या छ। वा, वा। अन अंबर वेलेन वेल चालू वे लागे। हा। पच ओन कसणजी मारो बाण है। वा, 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 वा। बाणून के घाव नाही। घाव छेनी। कसणजी म्हणजे काळ। काळ। ओन कधी घाव लागो कोनी। वा, वा, वा। ओन कधी सुराख पडो कोनी, छिद्र पडो कोनी। कसणजी मारो बाण, बाणून के घाव नाही। घाव नाही। हमारे गोरमाटी बोले है। हा। ओन रामई मारो बाण, बाणून के घाव नाही। वा, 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 वा। हा। नाम को काई? लक्षाबाई। हा, लक्षाबाई। पवार, खरोखर बाई सामुती हमारे मंडळीने 21 रुपया दिनकी म्हणजे धन्यवाद, धन्यवाद। आणि हा, खरोखर, हा, मथुराबाई, ये हमारे स्वर्गवासी बापूर भेन, खरोखर ये हमारे भेने सामू सुद्धा हमारे मंडळीन 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ, हा, नंदाबाई, खरोखर नंदाबाई राजूदास राठोड, ये हमारे बापूर छोरी, खरोखर ये बाई सामू सुद्धा हमारे मंडळीन 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। आणि दिलीप प्रभू राठोड, दिलीप प्रभू जाधव, हमारे दिलीप भिया सामू सुद्धा हमारे मंडळीन 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सीताना बोई रे अमर वेला, वेलुना को पान नाही रे। सीताना बोई रे अमर वेलुना को पान नाही। ओना खागे रे हरणा बोर, उनके खोज नाही रे। अरे, अरे, अरे। ओना खागे रे हरणा मोर, ए उनके खोज नाही। सीताना बोई रे अमर वेलुना को पान नाही रे। ए सीताना बोई रे अमर वेलुना के पान नाही। ओना लेगे रे गाडाम घाल, उनकी चाकोरी नाही रे। भाई वा। ओना लेगे रे गाडाम घाल, उनकी चाकोरी नाही। सीताना बोई रे अमर वेलुना को पान नाही रे। ए सीताना बोई रे अमर वेलुना को पान नाही। हो, हो, हो। एवढी डिग्री। हा, सुमनबाई वसंता जाधव ये हमारे भेने सामू सुद्धा हमारे मंडळीने 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। अरे, 21 रुपया, 11 रुपया। डोकरार बोडी। हा, बरोबर छे नी, हमार भेन छ राठोडे। चव्हाणेर छ काय हरकत छे? हा, चालो। हा, चालू शुभ। शांताबाई सुभाष। हा, नानकी बोडी खरोखर। शांताबाई सुभाष जाधव। हा, ये भाई हमारे भेने सामू सुद्धा एक प्रकारे, हा, 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। काई को? हा। ऊ भजन काई को, लेंगी काई की? काई की? वो ना खरोखर खागे रे हरणा मोर उनके खोज नाही। खोज नाही। वो बापून खागे पण कती खोज छेनी। हा। वो ना लेगे रे गाडाम घाल है। वा। उनकी चाकोरी नाही। चाकोरी नाही। वो ना चार लोक लेगे है। लेगे। वटान पण चाकोरी छेनी। छेनी। सीताना बोई रे अमर वेला वेलुना के। ए सीताना बोई रे अमर वेल। वेलुना को पान नाही। हो, हो, हो। हा, कमलबाई, कमलबाई आडे, ये हमारे कमलबाई सामू सुद्धा खरोखर लंगडे पांगडे भाईन, वो भी काढरी बिचारी। लांबेली वे गोगा खान, भाईन देरी दूरे दिया। तार पग न सटक करे। हमारे कमलबाई सामू सुद्धा 21 रुपया। हाव नी। तुन ले जावाच कुकन करा। गजू सामूच ले जाय रो। कमलबाई कराडे। शंकर आडे, हा, केते जाओ भाई, जरसिक जोर्यान। कमलबाई शंकर आडे, हमारे कमलबाई सामू सुद्धा 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। हा, जीजाबाई राठोड। वा, वा, हमारी जीजाबाई सामू सुद्धा हमारी मंडळीन 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। बाळू राठोड, हा, ये हमारे बाळू भाऊ सामू सुद्धा 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। हा, भागुबाई जाधव, ये हमारे भेने सामू सुद्धा 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। ओसेच, क बाई? क बाई? अन्नपूर्णाबाई तलाडे, इटलाडे, हा, अन्नपूर्णाबाई विठ्ठलाडे, ये हमारे भेने सामू सुद्धा 11 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। वेगी आप सारी? हा, बस वेगो नी। सीताना बोई रे अमर वेला वेलुना के पान नाही रे। सीताना बोई रे अमर वेलुना को पान नाही। ओना लेगे रे सोलाई जात, जातुना के नाव नाही रे। भाई भाई। ए भागा पडे 360, नाके गणाता नाही। सीताना बोई रे अमरवे, वेलू नाको पान नाही रे। हॅलो। सीताना बोई रे अमरवे, वेलू नाको पान नाही। हो, हो, हो। ओन लेगे रे गाडाम घाल, उनकी चाकोरी नहीं। चाकोरी नहीं। हाँ, भागा पाड़े रे खरोखर 360, लेने वाला कोई नहीं। वाह, वाह। वाह, वाह, वाह। एक प्रकारे जत ओर पिसा छोड़च। हा। आणि एकणा होटो मुंडो फिरलं, देखलं, एकणा घरी साम देखलं। हा, एकणा देख। एकणा देखलं, होटो मुंडो फिरलंच। वाह, वाह। हा, पछाजी करलं, एक प्रकार झल्ले जावच। शाबास। करतानी केरच। असो हमारे गोरमाटी संस्कृती। हा, ज्ञान छ गोरमाटी। गोरमाटीर ज्ञान छ। वारे। हमारी भेन बोली। बोली। काई बोली? काई? मिर्जा पाळू परेर पिपरी। वाह, वाह। कालेर तीजेर में। हा। लक लक लेरा लेर। वाह। वाह, वाह, ई पाच तत्वेर छ, ई पाळू परेर छ। हा। आपण कवी छा, आपण बसार सकाच। वाह। येन मिर्जा काटे दे वाळो बापड़ा, छोले वाळो वीर। वीर। कुणसो ये बापड़ा, ये बापून काट लेगो। वाह। काळरूपी बापड़ा, काटे दे वाळो बापड़ा, हा। छोले हमारो वीर। वीर। वीर कुणसो? चित्रगुप्त। वाह। आपण काई कर रही छा? हा। हा। वो चित्रगुप्त, वो लकरोच। लकरोच। क्या लेके आए जगत में, क्या लेके जाएगा? वाह। आपण का मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाएगा। हाथ पसारे जाएगा। 77 लाख। हा। हा। श्वास लेतानी आयो। हा। श्वास भरपूर लेतानी आयो। ओरे माईती खरोखर काही श्वास संसारे मा येमोम गमा दिनो। हा। धिंगा मस्तीम गमा दिनो। वाह। 1,77,000 एक प्रकारे श्वास लेतानी आयो। वाह। अन गमा दिनो हो। हा। बस क्या लेके आए जगत में? काई लेतानी आये छा आपण? वाह। ओन देखणो छ, अन काई लेतानी जायवाळ छा? हा। येन देखणो छ। वाह, वाह, वाह। वाह, वाह। सुंदर असो एक प्रकारे विषय छ। विषय छ। केवाळो म काई लेतानी आयवाळ छा, आये छा, अन काई लेन जायवाळ छा। जायवाळ छा। हा। श्वास लेतानी आये छा, तोलू मोजू श्वास लेतानी आये छा। वाह। अन लेतानी सोबत लेन काई जायवाळ? कर्मेर गठडी। कर्मेर गठडी। आचो आणि भला। वाह, वाह, वाह। आचो किदे, भला किदे, के धिंगा मस्ती किदे। हा। वो कर्मेर गठडी, वो अनुसार जैसे कर्म किए वैसे फल देगा भगवान। ये गीता का ज्ञान। वाह, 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 वाह। या हमारो मुंगे के आवेडा मोगराए। हा। ए सावळे आवेडा फूल, या हमारो ए मुंगे के आवेडा मोगराए। ए सावळे आवेडा या वो कुणासो वीराग रसियाए। वाह, वाह, वाह। ए पागडी मराळो फूल या वो। हा, हा। ए कुणासो वीराग रसियाए। वाह, वाह। ए पागडी मराळो फूल। या हमारो मुंगे के आवेडा मोगराए। सावळे आवेडा फूल या हमारो। ए मुंगे के आवेडा मोगराए। ए सावळे आवेडा फूल। हो, हो, हो। हनु काच की हमारी बही, हा। हमारी भेन, हमारी काकी दादी, या हमारो मुंगे के आवडा मोगरा, चावळे आवडा फूल। चावळे आवडा फूल। चावळे आवडा फूल। वाह, वाह, वाह। वाह, वाह। मुंगे के आवडा मोगरा जेन मन करतानी के साधू संत महात्मा। हा। वो मनेर आकार के तो नी 5 फूटच, 10 फूटच ना आवडाच न ओवडाच। हा, कारण मुंगे की आवडा जू। वो ना भरमेम केद ने। भरमेम। या हमारो मुंगे के आवडा मोगरा, चावळे आवडा फूल। वाह, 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 वाह। फूल कुणसोच बा? कुणसोच बा? आखिर में टिपका छ आपण काळो टिपका। हा। वो टिपकाती सारी जग देखरेच। देखरेच, देखरेच। वो टिपकाती सारी जग देखरेच। हा। याडी बापेर छोरी लाडकी, तीरभुवनेर वर फडकी। वाह। हा, वो छोरी तीरभुवनेर फडकी वडी मेली छे। वर मेली छे। हा। पछ, हा। एक प्रकारे चावळे आवडा फूल म्हणजे एक प्रकारे वो फूल छ, फुलेती सारी जगेन देखरेच। वाह। आणि सारी जगेन दे पर, देखे पर। देखे पर। कपडार दकाने कर हमारे बापू श्री जारो ए साणो डोकरा कपडार दकाने कने। हा। जिंतुरे माई। हा बा। वो बाहुली करी वीरच, कपडा पिराई वीरच। हा बा। म्हणजे मग बोलरो केर विषय, रूप विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध। गंध। हा, ये पाच वासना माई, हा। पाच विषय हा मोहित वेरेचा। वेरेचा। वो बाहुलीन सुद्धा डोकरा देखच। वा, वा, वा। म्हणजे के रूप विषय बा। वा। उच कोनी। हा। सुंदर एक प्रकारे भानु भाजी वेरी वेन वास आरो तो गंध विषय। वा। शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध। गंध। ये पाचे में पंचविषे की जाल बिछाई, बंधन रचा भारी। वाह। लालच में सब जीव रमाए, निकलने नहीं बिहारी। वाह, वाह, वाह। एर में लालचेम जीव रमालो, एर में निकळतो आरो कोनी। हा। पण साधू संत महात्मा एर में काढेर प्रयत्न करच। प्रयत्न किदे। या मारो मुंगे के आवडा मोगरा, चावळे आवडा फूल। फूल। याव कुणसो वीरा गरासी या पागडीम राळो फूल। वाह, वाह, वाह। वाह, वाह, कुणसो वीरा। कुणसो ज बुझ। वाह, वाह, वो जे दस्योदारेम छ। हा। काय है पंढरी आत्मा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग। पांडुरंग। हा, हा। वो दस्योदारेम हमारी याडी, हा। नानक्यापण एर में, हा। ताळे में तेल भरी। भरी। वो दस्योदारेम भगवानेर जागा छ। वाह, वाह, वाह। या मारो कुणास मुंगे के आवेडा मोगरा ए। ए चावळे आवडा फूल या मारो। ए मुंगे के आवेडा मोगरा ए। ए चावळे आवडा फूल। ए वीरा तारी कुणास रांगेरी पागडी रे। वाह भाई वाह, भाई वाह। ए कुणासे रांगेरो फुला वीरा तारी। हा। ए कुणासे रांगेरी पागडी रे। हा। ए कुणासे रांगेरो फुला। हमारे मुंगे के आवडा मोगरा ए। ए चावळे आवडा फूल या मारो। ए मुंगे के आवेडा मोगरा ए। ए चावळे आवडा फूल। ए वीरा तारी गुलाबी रांगेरी पागडी रे। रातडे रांगेरो फुला वीरा तारी। बाबा। गुलाबी रांगेरी पागडी रे। आहा। ए रातडे रांगेरो फुला। ए मुंगे के आवेडा मोगरा ए। ए चावळे आवडा फूल। हो, हो, हो। काई को? हा। गीदेर में हमारी काकी दादी काई की? काई की? वीरा तारी कुणसे रंगेरी पागडी रे, कुणसे रंगेरो फूल। वाह, वाह, वाह। वीरा तारी रातडे रंगेरी पागडी रे, गुलाबी रंगेरो फूल। फूल। वाह, वाह। रातडे रंगेर काके। काके। हमारो ज्ञानेरो वर्ण रातडो छ। वाह। हमारे रामराव महाराज रातडो चटक वे जातो तो कनी की नहीं। हा। हा, भक्तीरो ज्ञानेरो वर्ण रातडो छ। रातडो छ। हा, तो गुलाबी रंगेरो फूल, गुलाबी रंगेरोच फूल काके। हा। ये वात गुप्त छ गुप्त। वाह। ये वात हमारे सुभाष भिया सरीक, हमारे उत्तम भिया सरीक, खळको असे साणे लोक। वाह। हा, ये वातीन बार काढ सके। काढ सकच। ये वातीन बार काढ सकच। हा। हमारे बापदादा असे अर्तेर में बोलगे। बोलगे। केरो विचार छेनी। शाबास। येरो विचार करे जाईनी। हा। असो ज्ञान भरगे। अन हम कवी जे ज्ञाने बसार सकाचा। हा। बाकीर लोक बसारे नी। बसारे। बाकीर समाजेर में सारी पोथी पुराण लख मेलेच। वाह। हमारे समाजेर में छेनी। पण हमारे गीदेर में, हा, हम कवी बसाराच कवी। वाह, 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 वाह। हमच बसाराच। शाबास। धुळिया देसेन जाजो बुडा देवरिया। देवरियो नाके मा भुरियाला। ए, देवरियो नाके मा भुरिया। ए, धुळिया देसेन जाजो बुडा देवरिया। देवरियो नाके मा भुरियाला। लाजरियो नाके मा भुरिया। ए, नाके मा भुरियाला र बुडा देवरिया। आ शोभेना साकळीला। देख, देख। लासरियो शोभेना साकळीला। धुळिया देसेन जाजो रा देवरिया। देवरियो नाके मा भुरियाला। लासरियो नाके मा भुरिया। हो, हो, हो। नाकेम भुरिया लार भोडा देवरिया। वाह, वाह, वाह। शोभेन साकळीला। हा। कुणसे धुळिया देसेन? कुणसे? हमारे काका दादा, जुने बाप दादा गीत बोले। वाह। दूर दिसच रे पोरी यारो गडा, धुंद्याळो मक उजेणो। वाह, वाह। ऊ धुंधळे देशेन जोक छ, वो देशेन जोक छ। हा, वो देशेन जोक। सेवा भाया वत बेटो छ, पोरियारो गड धुंधळो छे। वा, वा। हम मायार माई हम धुंधळे वेरे छा। वेरे छा। वते लोक हमारे भगवाने लोक हाक पुररी कोनी। वा भाई वा। बापू को जना। हा। येम काम करत मधमाशी डमांकार हमने सतान छोड दिने। शाबास। हा। हा। असे तराती, हा, की खरोखर वते लोक हमार हाक पुररी कोनी। वा, वा। धुळिया देशेन जाजो भोडा देवरिया। हा। देवरिया नाकेम भुरिया ला। भुरिया ला, भुरिया। नाकेमच भुरिया का के बा? का के बा? हनु वोर विचार छ। हा। शोभेन साकळी ला का के? हा। हा। भगवानेर नामेरो भुरिया एक प्रकारे श्वासेर माई। शोभेन साकळी म्हणजे श्वास। श्वास। हा। रातेर दनेर। वा, वा। खरोखर रात दनेर श्वास। हा। कतरा वेरो छ? 21,000। 21,000 श्वास। वा। रातेर दनेर। हा। शोभेन साकळी ला। वा, वा। श्वासरूपी साकळी। हा। वा, वा। येच नाकेम का के? भुरिया येच नाकेम का के? हा। येरमी चालरो छू। येमच चालू, येमच चालू। अन साधू संत महात्मा येरमी खरोखर देख लिदे। हा। पच मोजता मोजता रातेर दनेर 21,000 श्वास जन वेगे जन आजी हमार डोकरी की। काई की? शोभेन हासलो लारा भोडा देवरिया। ओरे उपाती तरीला। ला सरियो ओरे उपाती तरीला। धुळिया देशेन जाजो रा देवरिया। देवरियो नाकेमा भुरिया ला। ला सरियो नाकेमा भुरिया। हो, हो, हो। 21,000 श्वासेर जप जर वेगो। वेगो। पछ शोभेन हासलो लार भोडा देवलिया, हा देवरिया। देवरिया। शोभेन हासलो लार बाजे ओरी उप तितरीला। वा। कवडा अर्थ के। हा। तितरी म्हणजे त्रिकुटेर कपाट खुलच। वा, वा। जन श्वासोश्वास रूपी एक प्रकारे ओर सुमरण वेगो नी। वेगो नी। त्रिकुटेर कपाट खुल जावच। वा, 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 वा। त्रिकुटेर कपाट खुलो म्हणजे एक प्रकारे से वात अनुभवेम आव जावच। वा। पण अनुभवेम लायेर गरज। हा। प्रत्येक वात अनुभवेम लायेर गरज। लायेर गरज। टाइम वेगो मारो। जास्त बोलणं बी गरजेर छेनी। 20 मिनिट को तो बी, हा। तो रे सारू। दिस रे पोरियारो गडा धुंदे। मगा उजेवा। तुरे दिस रे रोहीरो गडा। उजेळो मगा उजेळो। तुरे झुलच बापेरीन सहाण रे हुरा। उमरीरो गडा धुंदे हाडो मखा। उजेळो। तुरे दिस रे पोरियारो गडा। उजेळो मगा उजेळो। आजो दिसेनी रामरावेरी मुरात रे हुरा। जोगीरो गडा धुंदे हाडो मका। उजेळो। हो, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।